वैष्णवी रिकॉर्डिंग स्टूडियो अखतवारा। म्यूजिक डायरेक्टर रोशन पांडे। सुखीपुर बाजार डीजे पर गई छौरी तोरा आई नचे बहु बल जोरी आई नचे बहु बल जोरी डीजे पर गई छौरी तोरा आई नचे बहु बल जोरी टंट वाला छोरा बज्जर गिरतो देखबे हमरा ओरी टंट वाला छोरा बज्जर गिरतो देखबे हमरा ओरी देखबे हमरा ओरी देखबे हमरा ओरी। डीजे उमेश सुखीपुर बाजार म्यूजिक डायरेक्टर रोशन पांडे। गजब के तोहर फिगर लागै छौ गेला मन के ला भाई गे रे छोरा तू पीछा ज करबे देबो तोरा कुटाई रे देबो तोरा कुटाई रे। गजब के तोहर फिगर लागै छौ गेला मन के ला भाई गे रे छोरा तू पीछा ज करबे देबो तोरा कुटाई रे। लेने जाइबो अपना संग में घूमे बहु तोरा छौरी जाने डरा वाला लकबा धर तो देखबे हमरा ओरी जाने डरा वाला लकबा छुब तो देखबे हमरा ओरी। अरे हाथ न रे देखबे हमरा ओरी देखबे हमरा ओरी टंट वाला छोरा बज्जर गिरतो देखबे हमरा ओरी। डीजे उमेश सुखीपुर म्यूजिक बाजार डायरेक्टर रोशन पांडे। तोरा नैना से घायल भेलौ राम बाबू सुन गे चांदनी के पाछे तू छोड़ दे नहीं तो धर तो खून रे धर तो खून रे। तोरा नैना से घायल भेलौ राम बाबू सुन गे चांदनी के पाछे तू छोड़ दे नहीं तो धर तो खून रे। कहो संजीव दी के राजा बात मान ले छौरी डीजे वाला छोरा लगबा धर तो देखबे हमरा ओरी जनरेटर वाला लगबा छुब तो देखबे हमरा ओरी। वैष्णवी रिकॉर्डिंग स्टूडियो अखतवारा।